दिन बैठ के खुसखुस करती रहेगी, नू ना अंदर जाके पाणी पियाऊं। कई बार पी लियो पाणी, ना पड़ रो मेरे आराम। तो ढंग सूं पी ने दो तीन गिलासन भर भर के, ई आराम ही होग मेरे सुरे जो ना मिले। रुक जा, अभी मैं मंगाऊं। लाली, ओ बहू, आपणी माँ लू दो तीन गिलासन पाणी लायो। अरे तू कस पे मंगा रो है पाणी, मैं आप ही ले आऊंगी या सूं बढ़िया। अरे तू बैठ, हीनी मंगाऊं मैं। इतनी एक बढ़िया ना है वो जो हीनी ले आएगी पाणी, मैं खुद ही पी आऊंगी जाके नी। मैं या सुरी सूं भुतियारो नाटो के मत पी कर इन बीड़ी ने। अब होगी टीबी, अब डोले खुसखुस करती। शर्म तो ना आ री होगी तोहे, पाणी पी के गिलास फेंक दियो तन्ने। बेटी, मैंने यो मन सूं ना फेंको यो गिलास, मेरे हाथ में सूं रिपट गो। देख, झूठ कैसे बोल रही है, शर्म ना आवे तोहे झूठ बोलते। मैंने तो खुद ने देखी गिलास फेंकते। बेटी, मेरी कहाँ दुश्मनी या गिलास सूं, मैं काहे लू फेंकती है? घिनावणी कहीं की, हीनी पाणी पी रही है और हीनी थूक रही है। आज के बाद मेरे मटका में सूं पाणी पीने की कोई जरूरत ना है। बेटी, एक ही तो माट है घर में पाणी पीने को, अगर मैं या में सूं ना पीऊंगी तो मैं पाणी कहाँ सूं पीऊंगी? मोहे ना सुहावे घिनावनापण, हीनी खांसे, हीनी थूके और हीनी पाणी पी रही है तू। बेटी, अब अल्लाह ने मोलू यू बीमारी दे दी, मेरे हाथ में तो ना है यू ठीक करनी। तो तेरे हाथ में यू तो है, तू आप लू अलग बासन राख सके, तू या टीबी हमारे भी करेगी। तो ऐसे कर, मोलू अलग दे दे बासन, मैं तो उनमें खा पी ले करूंगी। अब तोलू अलग बासन भी मैं ही ला के दूं? चल लिकड़ यहीं सूं। बेटी, धक्का तो मत दे। अभी तो तोहे मैं धक्का ही दियो है, अगर तू यहीं सूं ना गई ना तो मैं लात और दूंगी। ठीक है बेटी, मैं जा रही हूँ। रात भर खुसखुस करती रहे, न खुद सोवे, न हमन ने सोन देवे। जन कब मरेगी पतो ना। अब बुढ़िया, अब पियाई के पाणी? पी I. अब बुढ़िया, अब पियाई पाणी, नू ना मोलू पियाऊं एक गिलास। बहू हैगी घर में? हाँ, हैगी। रुक जा, तो आई पे मंगाऊं। बहू, ओ बहू, आ एक गिलास पाणी लायो। अरे चुप हो जा, नी ले आएगी तोलू पाणी सोई। कैसे? का होगो? मैं पाणी पी री और गिलास हाथ में सूं गिर गो। दस तो बात में ना आई और धक्का दियो। अच्छो, या कितनी हिम्मत ही तू हमें धक्का दिए? अब तो हिम्मत ही हिम्मत है इनमें। हम तो बूढ़े बड़े हो गए, कर कहाँ सकें अब? की ना कर सकें? ये इतने बड़े हो गए कि तो हमें धक्का देंगे? इनने तो मैं देखूं अभी। अभी तो मेरी ब्याही हुई, अब अपनी करवा के आएगो। बहू, ओ बहू, बाहर लू आ। हाँ, काई कह रो है? तैने बुढ़िया में लात दी, बताई तेरी तो एक हिम्मत, तू बुढ़िया में लात दे लेगी। मो सूं ही लड़ ले तू, तोहे वा बुढ़िया की गलती तो ना दिख री, वाने कहा करो है? हाँ, वा की गलती, वाने कहा तू चोट ली। टीबी हो रही है वाके, हीनी पाणी पी रही है और हीनी थूक रही। और जब वाके टीबी हो रही है, तू खांसेगी भी, हीनी थूकेगी भी, वा कहा गलती है हमें? ई घिनावनापण मोहे अच्छो ना लगे, आप लू अलग मटका लिया, वा में पी ले करियो। ओ मलूक, तोहे ना सुहा, ऐस कर जा तू लिया आप अलग मटका, हम पी लिया करेंगे हमें से। ओहो, या है तमन्नू दे दूं, या मटका मैं अपने मायके से लेके आई हूँ, आप लू अलग लेके आओ। तेरे बाप डोकरी के दियो ही कहा, एक ही मटका ही दियो और बाको पे एहसान जता रे तू, फुटवाई गया। मेरे मुंह मत ना खावे, लंबा पड़ यहीं सूं, चल। आ बुढ़िया, अब बता न मेरे सुरी के शर्म ना रही, हम लोग कड़कड़ पड़ रही है। बूढ़ा, जब यू इते की तो बढ़िया है, अभी मेरी ब्याही कर रही, अब तेरी कर रही है, तू चल यहीं सूं। रुक जा, आ जान दे छोरा, क्या तो घर में तू ही रहेगी, क्या हम ही रहेंगे, जो तू अकड़ अकड़ पड़ रही है नत्थो। या घर में तो मैं ही रहूंगी, तम पे जो कुछ करो जावे कर लियो। बुड्ढा, तू काहे लू मुंड मारे है वा बहू सूं, जब तोहे पतो है वा के शर्म ना है। तो मेरे पे शर्म ना, मैं भी बेशरम बुड्ढा हूँ, सुरे घर में रहण ही ना दूं। या ना रहन दे तो का और बहू करवाएगो वा छोरा लू? छोरा ये बिना बहू के राख लूंगा, पर या घर में ना रहण देसूं। ऊ तो लैंडा गुलाम है, ऊ या है तार से ही ना, अगर ऊ वासू कुछ कहतो तो यू नौबत आती ही ना। आन दे सुरे, आज वही देखणो हमने भी। जब आऊंगी तेरा गाम लू चौबारो मुल बनवा दे, कुआ सूं पाणी नाला सूं घर में जेड़ लगवा दे। ओ छोरा ओ, ओ गुलाम। है तेरी के। हाँ, काई कह रो? तू मेरी डोकरी के नू बता रे, तेरी काली पन्नी बंद ना हो रही, कदी किसाई निंगला रो, कदी किसाई निंगला रो, कदी किसाई निंगला रो, और हमारी बेहयाई कर रही है। ले, फेंक दी काली पन्नी। कहा कर दियो वाने, तम तो 24 घंटे मेरे बहू की गीबत। जब मेरी डुआखरी के वाने तेरो माँ को माजनो बिंगाड़ो, साथ में मेरो भी। तो तमने कुछ कही होएगी, कोई पागल तो है ना जो तमारे माजने नू ही बिंगाड़ती। अदे, अदे बुढ़िया मेरी डुआखरी के खाजा ले आ। ए बात भी ना पूछी, तने हमारी गलती बना दी। चल ठीक है, तम बात बताओ, बात कहा। बेटा, मैं पानी पी री और मेरे हाथ में सु गिलास गिर गो। जब बकी मो सु, मो में धक्का भी दियो। अब देख लिया एक गलती है ने, तन गिलास गेरो काई लू, केड़ी ना पकड़ सके गिलास। दे बुढ़िया डुआखरी खाजा ले, नू ना कह सके गिलास गिर गो तो गिर गो, और या की मेहरबानी का हिम्मत जो तो सुगुत है। हाँ, बात तो ये भी सही है, वा गिलास के ऊपर लड़नो ना चाहिए, छोटी सी बात है। खज्जल डुआखरी के गुलाम, नू कह रूं, समझा दे वो बहू है, नहीं दोनों ने घर में ताड़ दूंगा। ठीक है, समझा रूं मैं आज आके नहीं। बुड्ढा तैने काई लू सिखायो छोरा, अब यू बहू है पीटेगो। अब के काम ही पिटना के है, पिटन तो दारी की है। धौली, ओ धौली, धौली। हाँ, कह, काई कह रो है? नू कह रहा हूँ, काई बात के ऊपर हो रही है तेरी और माई हरंग लड़ाई? ले, सिखा दियो ना, घर में घुसे तो देर ना हुई, इतने तू सिखा दियो। रावण, मैं नू कह रही हूँ, मैं इनकी टांग फोड़ आऊंगी। अरे इनकी टेंट पेंट जब फोड़ लो, पहले तू बात बता, बात कहा। ऊ है ना तेरे माई, जाके टीवी हो रही है, ही नहीं तो पानी पी रही है और ही नहीं थूक रही है। मो ना लगे वहाँ कोई घिनौना पण अच्छा। तो वासु कह देती ना तू, उनके दूर खड़ी होके पानी पी ले, ये हम लड़ने की कहा बात है? मो है ना सुहावे, वालू अलग मटका लिया, नहीं मेरे टीवी हो जाएगी, मेरे मेरे ना, तेरे भी हो जाएगी। यार, या बात सही कह रही है तू, धौली वक्त टीवी हो रही, वाला अलग मटका हो, पानी पीन लू। अब तू ही बता, या में मेरी कहाँ गलती है? सारी गलती तेरी माँ बापन की है और उनने तू ही सिखा दियो। तो सिखाने सु कहा, कोई गू थोड़ी खाऊं मैं, नाज खाऊं, मो खूब पता पड़गी तेरी गलती है ही ना, उनकी गलती है। आजा, अभी लड़ू उनसु। चल, लड़ इनसु ढंग सु। आजा तू। आजा धौली। अनु कह रहा हूँ बाप, अब माई की गलती, मेरे बहू कहा गलती? अब देख ले बुढ़िया, मेरी डुआखरी के गुलाम है। आई बहुआ पीट रो की तो हमने पीटन लुआयो। बेटा, कहा गलती मेरी, बतायो तो। अच्छा माई, तेरे टीवी हो रही तो जरूर है कोई मटका में से जार पानी पीनो। तू अलग मटका होनो चाहिए, नहीं तू तो हमारे सब घरे यहाँ टीवी कर देगी। अब देख ले बुढ़िया, मेरी डुआखरी के तो अपने माई को तो फिकर ना, तो वह मटका को फिकर है। दोनों लोग लुगाई ने सुबह से मटका मटका उठा रखी है। और रोबिन, मैं नू कह रही हूँ, मैं इनके एक काम ना कर सूं, दिन नो लगा के रखे मोए, कदी ई ला, कदी चाय ला, कदी पानी ला, कदी दूध ला, कदी रोटी ला। तो काम पूजा नु लायक जो काम ना करेगी। कहा तू मेरा लोग है क्या जो तोलू मैं कामन लू मुड़ूंगी? मुड़ूंगी तो मैं या कामन लू मुड़ूंगी। देख, या घर में रहना, काम तो करना ही पड़ेगा, नात लंबी पड़ी जा। ठीक है, जा रही हूँ, तू ही रहियो अकेला बुढ़िया लेके पूरी बाखड़ में। अरे धौली, पागल होगी, कहाँ जा रही है तू? मैं ना रहूँ हीन, जब तेरा बाप मर जाएगा ना, जब आऊंगी। ओ बाप, अरे रोक ले, नहीं सच में चली जाएगी यू। मेरी डुआखरी के जान दया, ना रोके, हम भी ते गुस्से है ले। ई चली गई तो फिर मैं कैसे रहूंगो? ओहो, खज्जल, यही सुई लगेगो तेरे मन, हम ना है के हीन। ए, मेरे मन तो यही सु लगे, कहती है, रोको नहीं, मैं भी जाऊंगा एक साथ। जा रही हूँ और मैं भी देखूंगी तमल्लू कौन गरम गरम टिक्कर दे देवे और वह मटका में ही थूकियो और वह में से पियो। धौली मत जाना, मेरे मन ना लग तेरे बिना। ना लग से तेरा मन तो मेरे साथ चल। हाँ, हाँ, चल। बेटा, तू कहाँ जा रहो है या के साथ? माई, मेरे मन ना लग से अक बिना, या हमारे एक साथ जा रहा हूँ। बेटा, मैं तो हूँ हीन, मैं तो तेरी माँ हूँ। तो सुना लग से मेरे मन, मेरे मन तो यही सु लगे। तो अपने मन मोसू लगा ले, मैं तेरे बाप हूँ। मेरा मन तो यही सु लगे, मेरी माँ भी हुई है, बाप भी हुई है। चल धौली, आजा। तो निकल मेरी डुआखरी खज्जल ही सु, हम भी देखेंगे ना क्या एक दिन रह ले तू ससुराल में। अगर तो मैं धक्का ना लगे तो जब कहो। अरे बुड्ढा, रोक लेना बेटा और बहू है, मैं गलती की माफी मांग लूंगी। ए, जान दे मेरी डुआखरी खज्जल है, ना रोकूं मैं। अब हम कस के सहारे रहेंगे, एक ही तो छोरा हो बूढ़ा हमारो। कोई का एक सहारो ना रहे, सबन अल्लाह देवे। तू बैठ ही। बूढ़ा, मो पे तो रोटी पकाते भी ना आवे, अब हम कहाँ खाएंगे? तू बैठी बैठी हुक्म चलाए, रोटी टूक मैं पकाऊंगा, टेंशन मत ले। अरे मेरो बेटा अन्नू, आगो तू पड़ गए। बेटे, एक काम करे ना, अपनी मम्मी से कह दे ना, मुल रोटी ले आएगी। अभी मंगवाऊं बाबा। मम्मी, बाबा रोटी लायो। ले, उड़स ले। बेटी, तो ये की रोटी है, या सु कैसे धापूंगो मैं? अब तू ना धापे 10 रोटी इनसु भी, यू का मेरे माथे मांगे? यू ही रोटी है मेरे लिए, धाप मत धाप। बेटी मोले तू दो रोटी दे, देख रहे ने, पूरी रात भूख लगे मो, मैं धापू ही ना हूँ। हाँ, अब पूरे दिन रोटी इनमें ही लगी रहूं। मो पे और कुछ काम तो है ही ना, पहले तोलू पकाऊं, फिर तोलू खवाऊं। बेटी, थोड़ी सी अब सब्जी भी धर ला ने। ई प्याज धरिए रोटी के ऊपर, या ही सु उड़स ले। ठीक है तो बेटी, अल्लाह तो खुश राखे। मैं तो खूब खुश हूँ, बस अल्लाह तो ए उठा लेवे। चल रे चल, तू भी आई के पे पड़ो रहवे। ना, मैं दादा पे ही रहूंगा। तो मैं थप्पड़ ऐसे दूंगी, खिला दूंगी दादा के पे। चल ईसू, अगर या के पे रहेगो ना तो याही को शऊर आ जाएगो तो मैं। ए अल्लाह, तेरो शुक्र है, ये प्यास सु तो रोटी दे रहे मोनू। ओ टुट्टी, ओ बेटा, बेटा हीना। हाँ बाबा, काई कह रो? बेटा टुट्टी, अपनी बहू से नू कह दे, मोल दो रोटी दे दिया करेगी, एक रोटी से धापू ही ना हूँ मैं। ए बाप, तो भी रोटीन को जाल, ऐस कर तू खुद पका लिया कर, हमारे लिए कितनी खा करे। आ बेटा, तू कैसी बात कर रो? या उम्र में मुँह पर रोटी पक रही है। देख बाप, तो अपन ना पके ने, जिते कन्ने उ देवे, इते कन्ने खा लिया कर, तू मोस मत कह करे। ठीक है बेटा, ना कह सु, गलती होगी मो पे, बोलू माफी दे। हाँ, तो मोसू मत कह करे तो। ए अल्लाह, तेरा लाख लाख शुक्र है, यू रहे बुढ़ापा, माँ बाप सटे टाइम के पेट भर दे, एक बाप को पेट ना भर रो। तेरे बाबा मेरी बुढ़िया भी ले ली, उल्टी सुल्टी बोलू पका के तो दे देती। अल्लाह तेरा शुक्र है लाख लाख बार। अब भाईयन के आ जाओ, जैसे देंगे वैसे ही खा लेंगे। शुक्र है भाई अल्लाह तेरा। बाप, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बेटी, वालेकुम सलाम। ए बेटी, तू कहाँ से निकल आई एकदम? बाप, तो सु मिलने को मन कर रहो हो, या मारा आगी मैं। अच्छा बेटी, ठीक भी है तू, बहुत अच्छा करो तैने जो आगी बेटी। मेहमान बैठे ने तू, तू कैसे खड़ा है? बेटी, ठीक भी है तू? हाँ बाप, मैं तो ठीक हूँ, तू सुना ना, तू ठीक है के? हाँ बेटी, हो रो टाइम पास, काट रहा हूँ दिनन ने। नू कह रही हूँ बाप, अब मैं जा सूं ना, ही नहीं रहूंगी तेरे पे। काहे लू बेटी, काहे लू ना जा से? मैं अपने बुढ़ा बुढ़िया दोनों ने सुना आई, या मारे ना जा सूं मैं उनके पे। अरे बेटी, तू कैसे रहेगी हीन? ही तो मोलू रोटी ना मिल रही, मैं अपने दिन न जाने कैसे कैसे काट रहा हूँ। कहा बात होगी बाप, कैसे ना मिल रही तोलू रोटी? अरे बेटी, क्या बताऊँ तोलू, तेरी भावज 10 तो मोल बात न सुना, मेरी एक रोटी है देवे। मेरा वाला टाइम भी तो पूरा ना कर रहा, अपने दिन न काट रहा हूँ बेटी मैं। बाप, बाप, तू चुप हो जा। या की देख हिम्मत, या दारी तो मैं देखूं अभी। बेटी, अरे बेटी मत जा, बहुत बेशरम है, तेरी भी हया खराब कर देगी, ऊ बहुत खराब औरत है। तो मैं कम हरावण हूँ के? या दारी तो मैं देखूं अभी। ओ बेटा यार, रोक ले, या की हया बिगाड़ देगी ऊ। बाप, गई तो या है जान दे, ई ना माने मेरी, मैं ही मानूं या की, बहुत हरामन है, यार माननो सीखो ही ना। अरे, नू कह रही हूँ। अब यू आ गई, यालू भी रोटी पकानी पड़ेगी। हाँ, काहे की कह रही है, कह। तो है शर्म ना आवे, मेरे बाप लू तू गिन गिन के रोटी ने देवे, वो को पेट भी ना भरो जावे तो पे। जब तेरे बाप को पेट ही ते एक बड़ो है, मुंह पे भरो जा रहो है क्यों? तो है शर्म तो ना आ रही होगी बात कहते हुए। मोए तो ना हारी शर्म, अब तक तो एक रोटी दे दे रही, अब सु आगे एक भी रोटी ना दूं। तू ही रहेगी या घर में जो ना देगी? हाँ, मैं ही रहूंगी, तेरे बाप को घर है। तू अपने बाप के सुलाई है घर है, मेरे बाप को घर है ही। तो ऐसे कर, तेरे बाप को घर है नहीं हूँ, तो तेरे बाप ही ना रहन दे सुया घर में। आ कौन लड़ाई कर रहे हो, सोण भी ना दे। अब बहन तू, तू कद आई? ए भाण के भाई, तेरी बहू मेरे बाप लू एक रोटी देती बताई, तू यासु कुछ कहवे की ना? आ बहन, मैं कहाँ कहूँ यास, तू आप ही कह ले। मोहे तो ना इतने गुस्सा आ रहा है, पीटूंगी और। तू हाथ तो लगा के दिखा दे, दारी की बीच में से फाड़ दूंगी। रुक जा, तो है तो मैं बताऊं। अब तो मैं अपने गांव लू ही जाऊंगी, रुकूंगी ना। तू अपनी बहन और अपने बाप के गैल ही रह लियो। आ गुलाब, आ रुक तो सही। ना रुक रही, जाऊंगी, तू रह ले अपनी बहन के साथ। आ रुक तो जा। ना, ना रुक रही, जाऊंगी मैं तो। क्या तेरा दारी ताड़? चला जा, जा, जा ताड़ू। देख री लाली, तू अपने घर लू चली जा, हम अपने घर की लड़ाई आप सुलझा देंगे। तेरे लड़ाई के चक्कर मेरे घर और बिगड़ जाएगो। भाई, कितनो बुरो लैंडा है, अपनी बहू के माई लू है गो, यूं ना देख रहा तू बाप लू रोटी भी ना दे रही। देख लाली, तेरो ही बाप ना हूँ, बाप मेरो भी है, ठीक है? तू हमारे घर कोई पंच ना है, बाप जाने और हम जाने, आप निपट लेंगे, तू जा। मैं की ना हूँ पंच, मेरो बाप ना है वो। देख, तेरो बाप ना है, तेरो बाप वो है, तेरो ससुरो, तू वा की कर जाके या कि हम देख लेंगे। मैं तो ना जाऊं, मैं तो ही नहीं रहूंगी। तू ताड़ रहा है कि ना ताड़ रहा है? मैं जाऊं ईसु। आ तू जा ने री ईसु, हम अपने घर की लड़ाई आप देख लेंगे। मैं ना जाऊं घर सु, ई जाएगी। ए तू जा ईसु। हाँ धोली, कहाँ सीख मिली अब तोने? जैसी करनी वैसी भरनी, ना माने तो करके देख, जन्नत भी है, दोजख भी है, ना माने तो मर के देख। तैने मेरे माँ बापन कदर ना करी, तेरी भाभी तेरे बाप की कदर ना कर रही। अगर तू मेरे माँ बापन कदर करती ना, तो तेरी भाभी तेरे माँ बापन कदर करती। अब बता कहाँ सोचो तैने? तू अब घर लू चल, मैं माँ बापन सु माफी मांगूंगी और उनकी खूब सेवा करूंगी। चल तो चल, अब वही तेरे माँ बाप, उनकी सेवा कर। नू कह रही हूँ, दोबारा यू या घर में दिख ना जा, नहीं ना दोनों बाप बेटा ने जहर दे दूंगी और खुद जहर ले लूंगी। मैं क्या करूँ, आप आ गई तो है। छोरा, तू कहाँ ले जा रहा है पानी है? बाबा ऑफिस लग रहे, वां लू ले जा रहा हूँ। तो कहाँ बाबा के नए गिलास में पानी लेके जाएगा? ऊ पड़ो गिलास, वां में लेके जा। ठीक है मम्मी, वां में ले जाऊंगा मैं तो। रुक जा। ले, या है दिया। मम्मी, नू कह रूं, या गिलास संभाल के रखियो। कै लू धरूं या संभाल के? जब तम दोनों बूढ़े हो जाओगे ना, जब तमने याई गिलास में पानी पिवा करूंगा। रुक बेटा रुक, तू याई गिलास में पानी ले जा और या है फेंक दे। हाँ, बता न गुलाब से, कहाँ समझ में आई तेरी बात? जा बेटा, दिया अपने बाबा लू पानी। मेरे तो बस एक बात समझ आई है, मैंने जो भी गलती करी है, मैं वा की बाबा पे सु माफी मांग लूंगी और आगे सु बाबा की सेवा करूंगी। गुलाब सा, ई बात तो सही कही है काई ने, जब हम अपने बड़ बूढ़ेन करेंगे ना, तो औलाद हमारी करेगी। अगर हम अपने बड़ बूढ़ेन की ना करसे ना, तो औलाद हमारी ना करसे। आ जा अब।